कहिए देवर। आपको मेरे साथ में चलना होगा। कहाँ पर? मेरे बड़े भाई दुर्योधन ने आदेश दिया है। क्या आदेश दिया है? कि पांचाली द्रौपदी को भरी सभा में लाओ। कारण बताइए। कारण तो वो ही बताएंगे आपको। आप नहीं पूछ के आए? नहीं। तो जाओ, पहले पूछ के आओ। नहीं, पूछ के नहीं, आपको मेरे साथ में चलना होगा। अगर नहीं चलूं तो? या तो राजी राजी चलना, गैर राजी भी ले जाऊंगा। तो मैं राजी राजी नहीं चाहूंगी, आप गैर राजी ले जाओ। मेरी बात सुन ले। सुनाओ। कहिए। हे री द्रौपद चाल मेरे संग में, हाँ। अंधे का अंधा याद करे। रे दुशासन। अच्छा। हाँ। इस बात पे नाराज है वो? बिल्कुल इसी बात पे नाराज है। है, अंधे के। के द्रौपद चाल मेरे संग में। कहाँ? अंधे का अंधा याद करे। तो दुशासन, उस अंधे के अंधे को एक बात जरूर कह देना। क्या? ओ मैं सभा में जाणे लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। हे द्रौपद चाल मेरे संग में। अच्छा। अंधे का अंधा याद करे। सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। वाह, क्या कहने, क्या बात है। न्यू कह रही है कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। जानती है इज्जत किसको कहते हैं? तू जानता है इज्जत क्या चीज होती है? मैं बिल्कुल जानता हूँ। अरे। जो अपने जेठ को अंधे का अंधा कहती हो, बड़ी भाभी माँ समान होती है, माँ समान। तमीज भी नहीं है तुम्हें भाभी से बात करने की। मैं तमीज में ही हूँ अभी, बिल्कुल तमीज से बात कर रहा हूँ अभी। अच्छा। हाँ, बदतमीजी पे नहीं उतर रहा अभी। फिर मैंने ऐसी कौन सी बदतमीजी कर दी? आपने तो बहुत बड़ी बदतमीजी करी। क्या कर दिया? सुन ले मेरी बात। करो। हे तू इज्जत ने के जाणे, भाई तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। सीला कर ले, ठंडा कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। सीला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। फिर इन बातों से कदे द्रौपदी मेरा हृदय होता नरम नहीं। बहू बेटी ने, थम बहू बेटी ने बुरा तको सो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी ने बुरा तको सो, यो छतरी का धर्म नहीं। मेरी मने हलकारा ना जाने। अच्छा। मने हलकारा मत ना जाने, मने हलकारा मत ना जाने, मत ना घणी बकवाद करे। सिर पड़ जांगी, सिर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। सभा में जाने लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। ओहो। ओ छोरे। ओ छोरे। न्यू कह रही है भाभी द्रौपदी, तेरे सर पड़ जांगी दुशासन, मत ना घणी अनाद करे। अनाद। हाँ। जबरदस्ती। यही, यही, यही। हाँ। जबरदस्ती अभी करी भी नहीं, अभी तो करूंगा जबरदस्ती। मेरी बात सुनिए। हाँ। किस कारण सभा में बुलाया गया है मेरे को? ये मुझे नहीं पता, ये मेरे भाई को पता है। आपके भाई को पता है? हाँ। तो आपके भाई को समझा देना। क्या? यही कि मर्दों की सभा में औरतें नहीं जाया करती। अरे तू कौन सी औरत है? फिर मैं के हूँ? तू औरत नहीं है, तू तो और किमे है कुछ। के हूँ? सुन ले। छोरे। हे तेरे हिमाती ने देखेंगे। अच्छा। तेरे हिमाती ने देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? तन्ने आज सभा में नंगी करके, आज सभा में नंगी करके कौरव खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जन के खेल खिलावेंगे? सृष्टि के रचने वाले जन के खेल खिलावेंगे? वो तेरे कैसे मुजरिम पे बता, तेरे कैसे मुजरिम पे बता, तेरे कैसे मुजरिम पे बता, कौन दया जल्लाद करे? नहीं किसे में जोर इसा जोर गंगा जी में गाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। क्या कहें? ओहो। क्या बात? आज भरी सभा में, आज भरी सभा में तेरा होगा नाच नंगा, लगा ठुमके पांचाली। आज भरी सभा में तेरा होगा नाच नंगा, लगा ठुमके पांचाली। लगा ठुमके पांचाली, लगा ठुमके पांचाली। भाभी द्रौपदी। कहिए देवर। जिन पांच पतियों पे तुझे बड़ा गुमान था, हाँ। बड़ा घमंड था, हाँ। आज वो हमारे गुलाम बने बैठे हैं। अच्छा। हाँ। पांच पतियों की कोई जरूरत नहीं है मेरे को, मेरे लिए मेरा भाई कन्हैया ही काफी है। कौन कन्हैया? बांके बिहारी लाल। अच्छा, बांके बिहारी लाल। उसने भी बुला ले, उसने भी देखेंगे। तारीफ फिर किसी बना देंगे। सुन ले मेरी और मेरी बात सुन। हाँ। इधर आ। तेरा और मेरा ब्योंत देख। ठीक है, बिल्कुल। ठीक है ना? हाँ। फिर भी तेरे पर कुछ नहीं होना जाना। सबकी मैं करूंगा, टेंशन ना ले। हाँ। और तेरे भाई। हाँ। मिलकर मेरी पूंछ पाड़ेंगे, जाओ। पूंछ ना, तेरी प्यास ही फोड़ेंगे आज। ए, सुन ले। सारे फुटबॉल सा बना दूंगी। दुशासन। हाँ। औरत की पूंछ क्या होती है? ये रही, लो, पकड़ लो। मेरी पूंछ। इसकी पूंछ पकड़। हाँ। और इसको ऐसा खींच के ला, जैसे गधी को खींच के लाते हैं। तेरी माँ की सौगन, तेरा वो हाल करूंगी, टन्नी टन बोलेगा, बता दूं। हाँ। मेरी बात। हम खुद राटे काट रही है। बेटे। और म्हारी अनाद बतावे से, म्हारी अनाद बतावे से, तन्ने अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिल समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिल समाई नहीं। तेरे जैसी म्हारे सुनाई नहीं। बेकायदे ते बोले मतना, खाती तेरी कमाई नहीं। तेरे बेकायदे ते बोले मतना, खाती तेरी कमाई नहीं। हे तेरा नंगा नाच देख के, हे रे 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 रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय, तेरा नंगा नाच देख के राजा दुर्योधन प्रमाद करे। कौन नचाने वाले हो थम, ईश्वर जी मदद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। क्या बात है, बहुत अच्छे उस्तादो। ओ भाई पवन। हाय, रूख दूसरा जमा दिया, तन्ने पेड़ दूसरा लगा दिया। हाय, पहला बोया काट्या ना। साफ कहण में प्यारे देवर, हाँ। कद भी दिल डाट्या ना। मेरे साफ कहण में प्यारे देवर, कद भी दिल डाट्या ना। भाई हमने कौरव कौन कहे, जो तन्ने थूक के चाट्या ना। ईश्वर की, उस ईश्वर की माया।